आ की भेलो तो पप्पा सफाई करी रहल छो? बेटा, वर्षा उर्षा पड़ला के बाद जंगल झाड़ बहुत हो गेल छै और वैसे भी आइ खुना गली कुच्ची में एक भी कचरा नजर नहीं आना चाहिए। ऐसे की बात छै कि कचरा नहीं नजर आना चाहिए? बेटा, तो नहीं समझे छे, आइ वो दिन छके कि आइ खुना गली कुच्ची कोंटा में कन्हे भी एक भी कचरा नजर नहीं आना चाहिए। अहिना लोग सब कहे छे। और बाकी दिन की कहे छे? हग्गी मुती के राखे ले। ए! की बोले छे तोरे? तो की बोले छो? एकाश पे नतरा नहीं देखलियो सफाई करते। पप्पा, साफ सुथरा राखबो तो सब दिन राखबो, एक दिन सफाई करला से कुछ नहीं होय छे। ए! तो अपना मुंह बंद राख, हमरा की करे छे नहीं करे छे वो हमें समझबे। भटर भटर करे लेलो छे। चिलर की हो महाराज। जितेंद्र भैया, गली कोटा साफ करे छे, कोनो नेता नहीं डरावे वाला छे की? अरे हाँ रे, नाली उली सब चीज गली कोंटा एक एक कोंटा कोंटा जे छे ना खुना चमकावे के छे। नालियो आर साफ करबो तबे? हाँ हाँ, आख नो नेता लानी में घिसियलो आइते। अरे तो यहाँ जोते, एक तो हमरा पहले दिमाग खराब छे, ऊपर से ये दिमाग खराब करे छे। जोते ना, ना, पहले हमरा बतेबो तबे जेबो। हमे बतबे छियो, हमरा सुनो। आइ पप्पो सपनो देखले छे कि साफ सुथरा करे घड़ी एगो सोनो के अंगूठी मिले वाला छे। ओही से भियोने भियोन उठी के सगर गुम साफ करी रहल छे। अरे तो यहाँ से चली जो, तो यहाँ से चली जो, हमें कह छियो ने तो हमरो अखनी दिमाग खराब हो जतो ने। नहीं ते तो ठीक ना, अखनो दिन भर भुखलो रहिस थो। ओ ने दिन भर भुखलो नहीं रहबे, एक बेरी दिन में खा लेबे की, हैं? हाँ हाँ, तो कहूँ भुखलो रहे वाला छिको। ई चिलर मारा के। ए ओ का छन तोरा बेटा मारे छो हमरा? कोई दिक्कत हो से बेटा रे? ना मम्मी अभी ना। अच्छा ठीक से, दिक्कत हो तो बोलिए। ठीक है, कोई दिक्कत है तो बोलबो। ओ समझी गेलिए, समझी गेलिए। प्रधानमंत्री देखी त सब भय के डर लागी जाय छे। समझी ने गेल तो केकरो कहिए ना कि हम अपना मौगी से डरे छी, समझल ना? हाँ हाँ, केकरे नहीं कहबो। ठीक ना? पप्पा तो की पूरा दुनिया डरे छे, तो कौन खेत के मूली छो? भेले साफ सुथरा रे? व्हाट्सएप। हाँ हाँ, साफ सुथरा हो रहल छे, बस थोड़े देर छे, बस करी देबे अब। जल्दी जल्दी कर। हाँ करे छिए, तो घुरी फिरी के आबो ने साफ भए जते, जान तो घुरी फिरी कहियो। ठीक ए छै। तनीटा ई छोड़बा तनीटा हमरा जे छे ने बात हम फंसा लेलके, करी रहल छी। जल्दी आबो कर। तनीटा घुरी के आबो। ओ समझी गेलिए पप्पा कहिने सफाई करी रहल छो। पप्पा जा छियो मैं घर। अरे रुक ने तनीटा रे, रुक ने तनीटा बचलो छे, तनीटा साफ सुथरा करी ने तब जइहे। ले ले बोरने ले ले। नहीं है तो हमरा से 10 टका देबो तबे करबो। भए गेलै चिलर मारा। अरे देबो रे चिलर मारा देबो, तो साफ कर ना पहले, ले लिहे 10 टका, 10 टका ले मरे छे। नहीं चल कर। देबो ने तबे देखियो। अरे देबो देबो कर ले, ले बाल्टी में सब कर जल्दी से, चल सब जल्दी से करी ले, सब उठा ले, उठा ले जबटा। बस भए गेल छे थोड़ा सा। उठा उठा ताई पन्नी उठा ले। हेले ई सब बाल्टी में करी दे जल्दी से, व्हाट्सएप आबे वाला है तो ठीक छै। सब दे। भए गेलै रे? हैं? भए गेलै? हाँ व्हाट्सएप एकदम गली कोंटा अपनो एरिया के जतना छौ ने वार्ड नंबर 10 के पूरा क्लीन करी देलियौ, तो चेक करऽ पारे छौ। ठीक छै, अब साफ सुथरा करिए देलियौ तऽ पैसा दे ने हमरा। मिलतै मिलतै, चेक करे ने दे। ठीक छै, तो चेक करी ला, सगर एकदम चकाचक करी देने छियै, एको रत्ती कन्हे कचरा नहि छै। उठा बेटा, जे बचलो छै सब उठा ले। आरू जे कोना उना मे बचलो हेतै सब साफ करी देबै। ठीके छै, ठीके छै। ठीक छै, उठा बेटा, धर। हाँ ले। आधा। पैसा ले। हाँ ठीक छै, 500 रुपया तोरा भए गेल। सबके साइन भी करना छै। दादा पप्पा, हमरो 10 टका। हटू ने, 10 टका एकरा चाही। कतना गो काम करले छै, सब घर तऽ हमे सफाई करले छियै, 10 टका चाही एकरा। चल निकल घर, लिहे कखनो। हमरा पता रहे न करते, रुक। चिलर मारा, 10 टका चाही। वाह साहब, रुको 1 मिनट। की होलो रे? सगर चेक करी लो। सगर चेक कर लेलिए, सब ठीक ठाक छै। उतरा पीछू देखो तो गू के साफ करते। आ तोरी की गू साफ नहीं करना छै रे, साफ कर जल्दी से। गू तू साफ हमे नहीं करे छियै, साफ करी देली। हाँ, अब गूहो साफ करिए हमे। नहीं तो साफ करबै ने तो ला पैसा, हमे दोसरा से करवा लेबै। अच्छा अच्छा, करै छियौ, करै छियौ, तोरा तऽ हम बाद में देखी लेबो। करी दै छियौ, करी दै छियौ। हटो। पैसा के लिए की की नहीं करे पड़े छै। चलू ना, चल चल चल, चलू ना, चल। देखलो, पैसा नहीं दे के नतीजा कर लो न गू साफ। नमस्कार। तो भैया सब, ई वीडियो केना लागलो कमेंट के माध्यम से जरूर बतैयो, और वीडियो पसंद अयले होतो तो वीडियो का लाइक करी दियो और अपना दोस्त और में शेयर करी दियो। और ई सफाई वाला वीडियो खास करी जे छै सफाई अभियान के लिए हम बनेने छियै। तो आबो सब बढ़ाबो एक कदम सफाई के ओर, साफ सुथरा रहतो गली कोनटा तो साफ रहते पूरा भारत। स्वच्छ भारत अभियान।